राम राम। पूर्वांचल नामा भोजपुरी चैनल में आप सबके स्वागत बा। हम हई शक्ति प्रकाश श्रीवास्तव और आप सब देख रहल बानी कार्यक्रम मतलब के बात। मुंबई भइल पराइल। महाराष्ट्र के अगर बात कही जाए तो वहाँ के सियासत मराठी और गैर मराठी लोगन के बीच में रहेले, लेकिन जिस तरह से एक बार के नगर निकाय के चुनाव के परिणाम आयल है, उससे तो ऐसा लगता कि वहाँ भी मराठी लोगन के तुलना में बाहर से जो आके बसल लोग बा वो लोगन के प्रभाव बढ़ रहा बा। कहे से कि सामूहिक तौर पर अगर ये चुनाव परिणाम के समीक्षा कई जाए तो ऐसा पता चलता कि प्रदेश के सियासत में जौन स्थानीय लोग यानी मराठी लोगन के राजनीति करे वाला पार्टी रहने, जैसे शिवसेना, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद पवार वाली और महाराष्ट्र नवनिर्माण सेना, यह लोगन के जैसन उम्मीद रहे वो हिसाब से रिजल्ट नहीं मिलल। हालांकि पार्टी टूटला के बाद जौन नयका शिवसेना उद्धव ठाकरे वाली बनल उ ता अपन इज्जत फिर भी बीएमसी यानी बृहन मुंबई नगर निगम वाले चुनाव में बचा लेहलस, लेकिन राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद वाली और महाराष्ट्र नवनिर्माण सेना यह उनके तो सुपड़े साफ हो गए, कहीं पते न चलल। भारतीय जनता पार्टी जो एक समय रहे कि लोकल पॉलिटिक्स में अपना के बचावे रहला खातिर शिवसेना जैसन पार्टी के साथे रहल ओकर मजबूरी बनल रहे, आज जब चुनाव परिणाम आयल तब पता चलल कि वहाँ सबसे बड़वर पार्टी बन के उभरल। राज्य के तुलना में अगर सिर्फ बृहन मुंबई नगर निगम के नतीजन पर गौर कइल जाए तो वहाँ सबसे बड़की पार्टी बन के उभरल भारतीय जनता पार्टी। यहाँ वो 89 सीट पर जीतलस। यही तरह के बीजेपी के इस जीत से ही प्रमाणित भइल कि मुंबई के जो लोकल पॉलिटिक्स बा ओमे बाहर से आके बसे वाला लोगन के प्रभाव बढ़ रहा बा। मतलब ये कहल जा सकला कि मुंबई अब पराई हो रहा बा। सिर्फ बीएमसी मतलब बृहन मुंबई नगर निगम पर अगर पिछले 2.5 दशक से भी अधिक समय से वही हार्डकोर मराठी लोगन वाले और हिंदुत्व के बोली वाली शिवसेना जैसन पार्टी और ठाकरे परिवार के कब्जा रहे, लेकिन इतना वर्ष में पहली बार ऐसा भइल है कि 227 सीट वाले निगम में बीजेपी और ओकरे साथ वाले शिवसेना ये लोग बहुमत के आंकड़ा से अधिका यानी कि 118 सीट पर जीत दर्ज कई लोग। जबकि मराठी मुंबई के मेयर बने जैसा नारा लगा के शिवसेना उद्धव ठाकरे पहले से मजबूत भइले के बजाय कमजोर हो गई। ऐसे ये बात साफ हो गई कि उत्तर भारतीय के जो तिरस्कार भरे नजर से देखे वाला जो मनसे के प्रमुख रहने राज ठाकरे, उनकर हाल तौरी बदतर हो गई। मात्र 6 गो सीट पर उनके जीत मिल। ऐसे लगा था कि मुंबई वालन के मराठी और बाहरियन के हे दृष्टि से देखे वाला राज ठाकरे के बजाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस के माइक्रो पॉलिटिक्स वाली स्ट्रेटजी ढेर पसंद आई। भर भर के वोट भारतीय जनता पार्टी के कई। वह उत्तर भारतीय यानी यूपी से जाके मुंबई में जो प्रचार करे वाला मुख्यमंत्री रहने जैसे योगी आदित्यनाथ और यहाँ के बाहुबली पूर्व सांसद धनंजय सिंह, ये लोग के वहाँ के मतदाता खूब पसंद कईले। जहाँ जहाँ ये लोग प्रचार कई लोग अधिकतर जगह पर वहाँ बीजेपी के जीत मिलल। मतदाता लोगन के यही पसंद के नतीजा है कि भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र के जो प्रमुख विपक्षी 315 सीट वाली पार्टी रहे कांग्रेस से 4 गुना और दूसरी सबसे बड़ेवर पार्टी 394 सीट वाली एकनाथ शिंदे के शिवसेना ऐसे 3 गुना अधिका सीट पौलस। यह नतीजा से ई त बात अब स्पष्ट हो गई बा कि राजनीति में जो पावर सेक्टर के सिंबल रहे वो बदल रहा बा। कहे से कि आगे वाले चुनाव में जो पहले के जो इस्टेब्लिश इक्वेशन रहली सन सियासत के वो बदली ऐसा लगा था। देश के कई राज्यन में जो सालाना बजट होला ओकरा से भी अधिक बीएमसी जैसन बड़े नगर निगम के जो नतीजा आयल है उसे राज्य के राजनीति के मूड समझल जा सकला। अक्सर आए वाला विधानसभा और लोकसभा चुनाव से पहले यहाँ के परिणाम के संकेत के तौर पर मानल जाला। ये हमारे कहल जा सकेला कि जो नतीजा आयल है ई बारी संकेत दे देहलस है कि मुंबई में स्थानीय लोग और बाहरी लोग वाली सियासत के फार्मूला अब आगे नाइखे चले वाला। यह कार्यक्रम में आज बस इतना ही। फिर आप सबसे मुलाकात हुई, तब तक खातिर नमस्कार।